कौमारी वैष्णवी वाराही माहेन्द्री चामुंडे महालक्ष्मी सर्वसंशोभिनी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्वशंकरी सर्वोन्मादिनी सर्वमहांकुशे सर्वकेशरी सर्वनीले सर्वयोने सर्वत्रिकंडे त्रैलोक्यमोहचक्रस्वामी प्रकटयोगिनी कामाकर्षिणी बुद्ध्याकर्षिणी अहंकाराकर्षिणी शब्दाकर्षिणी स्पर्शाकर्षिणी रूपाकर्षिणी रसाकर्षिणी गंधाकर्षिणी चित्ताकर्षिणी धैर्याकर्षिणी स्मृत्याकर्षिणी नामाकर्षिणी बीजाकर्षिणी आत्माकर्षिणी अमृताकर्षिणी शरीराकर्षिणी सर्वासा परिपूरक चक्रस्वामिनी गोत्रयोगिनी अनंगकुसुमे अनंगमेखले अनंगमदने अनंगमदनातुरे अनंगरेखे अनंगवेदिनी अनंगांकुशे अनंगमालिनी सर्वसंशोभन चक्रस्वामिनी गुप्तकरयोगिनी सर्वसंशोभिनी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्वाह्लादिनी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वद्रुमिणी सर्वनिरंतरी सर्वरंगिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिके सर्वसंपत्तिपूर्णी सर्वमंत्रमयी सर्वद्वंद्वक्षयंकरी सर्वसौभाग्यदायक चक्रस्वामिनी संप्रदाययोगिनी सर्वसिद्धिप्रदे सर्वमहत्प्रदे सर्वप्रियंकरी सर्वमंगलकारिणी सर्वनामप्रदे सर्वसंपत्प्रदे सर्वमूर्तिप्रशमनी सर्वकालस्वरूपे सर्वपापहरे सर्वानंदमयी सर्वरक्षस्वरूपिणी सर्वेप्सितफलप्रदे सर्वरक्षाकरचक्रस्वामिनी निगर्भयोगिनी